कि अनपढ़ हो चाहे पढ़चका आलर रअदर, अनपढ़ रअदर चाहे पढ़चका आलर रअदर, जे 25 साल ती कम उमर गही आलर, एन एका डंडिन पाड़ा लिक्कादन, आ डंडिन पाड़ोर चिओर, तो एन आर गे 501 रुपया बख्शिश नू ढिबा चिओन। लगे, तब एन ई डंडिन पाड़ा लिक्कादन। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता राजी पड़हा सरना प्रार्थना सभा मुन्द ता प्रथम सचिव सह अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राज्य शाखा गही कोषाध्यक्ष कोहा दादा सुकरा उराँव और अदी गही संगे नम्है इन्ना समाजन ख़ोंड़हन उल्लन, उल्ला मला माख़ा मला, माख़ा मला बअर की उल्ला माख़ा नलख ननो एंग्है आदरणीय कोहा दादा सरना रत्न वीरेंद्र भगतस गही धर्म आली निर्मला भगत और नम्है मझी नू अखिल पेनो भाटू चारे भगत, मुखिया नम्है शकुंतला देवी और राजी पड़हा सरना प्रार्थना सभा गही राष्ट्रीय प्रचारिका रेणु तिर्की, मुखिया मुकेश भगत, पंचायत समिति चित्रकोटा नलख इस्ते ओरे मंजा। इदी गही बुनियाद ने चिच्चा, नाम इन्ना आना आदि बिनती प्रार्थना और सिरा सीता बिनती प्रार्थना गही नामे तुलु नाम जुटुरकर। तो आना आदि बिनती प्रार्थना नम्है बेड़ो घाघरा ता सिजुआ प्रखंड ता, मने बेड़ो प्रखंड गही सिजुआ पद्दन ता, सिजुआ घाघरा पद्दन ता, नम्है पंडित ऐता उराँवस आना आदि बिनती प्रार्थना तोड़ियस। और आस इन्ना पूरा ख़ोंड़हन ख़ोंड़हा गे इन्ना नाम आना आदि बिनती प्रार्थना नन्दत। इदी गही संगे ईद आना आदि बिनती प्रार्थना कुँड़ुख़, मुंडा, संताली, खड़िया हो, उर्मी भाखा नू चलरआ लगी रई। इदी गही संगे नाम अख़आ लिक्कादत कि आस बाबा कार्तिक उराँवस गही हूँ गुरु रहचस। और ईर होरमर नलख नन्ते नन्ते ढेर गेच्छा बरचर। अन्नु हूँ नम्है ख़ोंड़हा इलो बिलो मना लगी रहचा। नम्है धर्म भाषा संस्कृति ओन्टे ओन्टे मनर की मुंजरा काला लगी रहचा और आ बेड़ा इन्ना हूँ बरचा। नाम होरमा याला दुल्ला माख़ा जद्दोजहद लक्कर रअदत, अन्नु नाम पोल्ला लक्कर रअदत। और आद अक्कुन एन निमन इसन प्रूफ ननोन चिओन, एकासे पोल्ला लक्कर रअदत कि अनपढ़ हो चाहे पढ़चका आलर रअदर, अनपढ़ रअदर चाहे पढ़चका आलर रअदर, जे 25 साल ती कम उमर गही आलर, एन एका डंडिन पाड़ा लिक्कादन, आ डंडिन पाड़ोर चिओर, तो एन आर गे 501 रुपया बख्शिश नू ढिबा चिओन। लगे, तब एन ई डंडिन पाड़ा लिक्कादन, 25 साल ती कम आलर, बेंजा डंडिन पाड़ा चिअदन, ने पाड़ोर, आर गे 501 रुपया। सोमिरी पसाकी आयो पलो तिरी पला आके आयो मेरा नोया पला आके आयो मेरा नोया पला के पुसो बीरी पसा के पलो बीरी पला आके आयो मेरा नोया पला आके आयो मेरा खोजा पला के योंदो डाड़ा बले का आयोंदो टिपा सिंदा अरे आयो नंदर चाली नंजा आके आयो नंदर बाली नंजा की योंदो डाड़ा बले का आयो नंदो टिपा सिंदा अरे आयो नंदर चाली नंजा आके आयो नंदर बाली नंजा की लाइसंदो निम्है तरा केरा। एन्ने बअर की एवंदा एम्बा सेरा मड़वा नू डंडिन पाड़ा लगियर और इन्ना नाम ई डंडिन मोधरकत केरकत। और ई दिन भर मला 12 महीना नू 13 किसिम की डंडी और राग और लय रई, अदिन नाम मोधरा लिकरदत, औंगे इन्ना मजबूर निंगा गे ई बाना पड़रा लगी, औंगे हे एंग्है दुलारो अयंग बंग भाई बहन और खोड़हा ता अगुवर, होरमारिन एंग्है बिनती रई अगुवरी कि नम्है अगर आदिवासी की पहचान रई, तो आदिवासी की पहचान नम्है इबड़ा संस्कृति तुरुम रई, औंगे निम्है ती एंग्है अर्जी रई, तो एन आर गे 501 रुपया दिबा चिओन, पैसा होआ गे पैसा लंगा मलदन, लेकिन निम्है वास्ते, ख़द्दर वास्ते, अमदा जरूर धर्मेस व्यवस्था नंजकादस। ई ओन्टा कत्था रई। दूसरा कत्था ईद रई कि इन्ना नाम एरा लिक्कादत कि नम्है खोड़हा नू नाम उल्ला माख़ा नलख नना लिक्का रअनर और नलख नन्नुम नन्नुम जिया हूँ चाड़ काला लिक्की रई और इन्ना जो कालर बचकर हूँ रअनर, जो कालर निस्वार्थ भाव ती नलख नना लिक्का रअनर और जो कालर नाम कुछ आलर स्वार्थ ती भी नलख नना लिक्का रअनर। पहें स्वार्थी वालर हो, चाहे निस्वार्थ वालर ती हो, होरमर ती एन बआ चाहोन कि तकनीकी के आधार पर नलख नना, नम्है जुग एकासे तेंगा लगी अदी के अनुसार नलख नना, औंगे एन बआ चाहोन कि इन्ना ता धर्म सभा नू बआ चाहोन कि नाम नम्है जोंख़ एड़पा कोरना की जे सिस्टम रई, इवंदा इवंदा अगुवा रअदर, पहले अनपढ़ गंवार रहचर, आर सिस्टमन दव ले उइयर, और जोंख़ एड़पा मंखियर, जोंख़ एड़पा नू 17 किसिम के लूर अकिल चिच्चर, इन्ना नाम जोंख़ एड़पन, मन्न जोंख़ एड़पा कमआ लिक्कादत, अदिन बहरी ती बहुत बढ़िया ती सिंगरा लिक्कादत, पहें जोंख़ एड़पन मंसआ लिक्कादत, इन्ना नम्है अगुवर गे, और नमा होरमर गे पद्दा खेप्पा गंवा भैयर गे, विचार बरना चाहिए, घोख बरना चाहिए कि आ पच्चा चीजन ओरे ती फिर तरकुटी ती ओरे नन्ना गे अकय चाड़ रई, मला होले ने बरना उल्ला नू बओर नम्है भविष्य ख़द्दर कि जोंख़ एड़पा एकासे कोरना मनी, जोंख़ एड़पा नू एन्देर नन्ना मनी, इन्ना नन्ना आलर नम्है कुँड़ुख़र गे उर्मी कत्थन पोर पोर अख़आ बेद्दा लिक्का रअनर, अन पहें नाम एरा लिक्कादत, जोक पचगिर गा चला केरर, जोक पचगिर बछरकानर, आर गने हूँ ने तेंगो, अक्कुन भी बहुत आलर रअनर, एन्ने ओरे ननोत ते तेंगो तेन बआ चाहोन, कि इन्ना चितकोटा चाला टोंका नू संकल्प नना लगो, कि चाड़ेन एकअम पद्दा नू, चाड़े ती चाड़े जोंख़ एड़पा कोरना गे ओरे ननोत चिओत, चाहे तो आ पढ़चका वालर हो, चाहे तो पढ़चका वालर मल हो, लेकिन जोंख़ एड़पा बीड़ी कम से कम उदाहरण चिआ गे, नमूना चिआ गे, इदिन ओरे नन्ना चाही। संगे एन बआ चाहोन कि धर्म का प्रवचन तो मुरुख मनी, लेकिन एन बआ चाहोन कि इन्ना नम्है धर्म गुरु बआ, धर्म समाज बआ, झारखंड आंदोलन का आकारी बआ, समाजसेवी बआ, होरमा आलत मुरुख आसी तारीफ नन्दत, लेकिन इन्ना नाम घोखा, आस एन्देर घोख ती रहचस, एंग्है गने कई कत्थन शेयर नना लगियस, पूरा नम्है टीम रहचा, टीम भी संग रई, लेकिन इन्ना अफसोस लगी कि एन राते में भी नंगा पोल्ला लिक्कादन, मुरुख बअदत कि जोंख़ एड़पन एन्ने कोरी, लेकिन कहाँ कोरआ लिक्कादत, कहाँ मंखा लिक्कादत, कहाँ अदिन सेवा नना लिक्कादत। औंगे एन बआ चाहोन, एन चाला आयो ती प्रार्थना नन्दन कि हे चाला आयो, हे धर्मे बाबा, अक्कुन हूँ बेड़ा रई, डॉक्टर कर्मा उराँव, डॉक्टर कर्मा उराँव समाज गही पत्त नू विदेश नू भी कालर की अकय दव दव कत्था तेंगा लिक्का रअदस। डॉक्टर रामदयाल मुंडा रहचस आस गही जिया चला केरा, बाबा कार्तिक उराँव रहचस आस गही भी जिया चला केरा, बाबा विक्रांत भगतस रहचस आस गही भी जिया चला केरा, बाबा तेज बहादुर भगतस रहचस आस गही भी जिया चला केरा, बाबा रामकुजुर भगतस रहचस आस गही भी जिया चला केरा। अक्कुन नम्है समाजन एकदम खोड़ना गही चिहुट नू डॉक्टर कर्मा उराँव रअदस, आस गही उज्जना गूटी नमा पोर पोर आस ती लूर सिखना चाही और आस गही कत्थन ती भी एकना चाही। संगे मिंगे जितना भी अगुवा रअदर, एन आस गही ओन्टा ओन्टा पल पल ता कत्थन अख़दन कि आस एकासे समाजन खोड़हा नू सरियार के आगे तरह होआ बेद्दस। औंगे एन बआ चाहोन कि अंदाजी 50 ठो संगठन मल कमना चाही, 50 ठो संगठन कमचका ती कोई फायदा मल्ला। पहें एका संगठन बंचकी रई, अदिन बआ पोल्लोन कि नीन एसा, पहें नीन एका संगठन नू रअदय, आ संगठन ती नम्है चाली ती लेकर की खोड़हा गूटी नू जे भी कत्था रई, अदिन सरियाना गही कोशिश नना, और इदी गही पहल अगर चाला आयो संगे चिच्चा, तो एंग्है नासगो जे सरना रत्न बिरनर भगतस गही धरम आली, एंग्है नासगो जे निर्मला भगत रई, अगर अदी गही अगुवाई ती अगर नाम ननोत चिओत, तो निश्चित रई कि जेतना भी सामाजिक आलर अगुवा रअनर, आ कत्थन अदी गही मेनोर, अदी गही कत्थन इसलिए मेनोर कि आस गही धरम आलस समाजन समाज मल बाचस, स्कूल, कॉलेज, उर्मी चीज नू अगुवा बेद्दा लिक्का रहचस, एंगन बआ लिक्का रहचस कि रंथू बाबू, अगर हमनी 1000 तीर के साथ अगर रांची शहर के घेर देबे, तो बाहर से जे बिहारी मने आए के हमरे का नौकरी के, हमरे का जमीन के, हमरे के लूटे खोजतय। उके खबरदार हूँ मनो, एडिन से बैठ से बैठ दिल देख के। एन्ने एन्ने बार की बाली के रहचा। लेकिन इन्ना नाम जोंख़र और पेल्लर होरमर खाली तंगआ तंगआ स्वार्थ के लिए राजनीति नना लिक्कनर। ई दव कत्था मल्लो, अंगे बाचोन कि सदिये शायद अगर अदिन नम्है जितना भी नम्है सामाजिक हालत रहता, बढ़िया से चोखा की, काहे कि नाम अख़ा लिक्कदत कि सिद्धि और बस्ती और ओन्टे कत्था, यदि अगर सरना रत्न आस गे चिच्चका रअदत और आस गोट्टे राजी नू कालर की कुद्दका रअदत, तो आस गही जनम एकसन मंजा, आस गही करम एकसन मंजा, आस गही तंग्यो, आस गही तम्बर, आस गही भाई, आस गही बहिन, आस गही धरम आली और आस गही चैता आलर गे सरना रत्न एकासे सरना होरमारिन एक चिई, अन्ने होरमार गे एक ख़क्खरना चाहिए। तब अन्ती एक एकासे ख़क्खरो। वीरेंद्र दास गही सोच रहचा कि नम्है धर्म, भाषा, संस्कृति होरमी दव ले मनो कालो, एन्ने बअर की ओन्टा चोन्हा जरिया गही उपाय गे नंजस और चोन्हा जरिया पाई गही माध्यम तुरो एका एका परब नू, एका एका डंडी पारी, अदी गही हिसाब तुरो मना लिक्की रहचा, आ भजन भी मना लिक्की रहचा, चूँकि धरमन कोड़ा खातिर गे, आलारिन जुमा नना खातिर गे, भजन बिनती अकय चाही, लेकिन इदी गही संगे संगे नम्है जे 12 महीना नू 13 किसिम गे गीत गोविंद डंडी रई, अदिन भी अख़ना अकय चाड़ रई, और अदी गही आद मा मनो तो नम्है पहचान खतम मनो कालो। ई चड्डे एन बाचोन कि नम्है अपन एकासे झारखंड लोक सेवा आयोग गही परीक्षा नू, जेएसएससी गही परीक्षा नू और रकम रकम गही परीक्षा नू कुँड़ुख़ गही कत्थन मेना लिक्कनर, तेंगा लिक्कनर, कभी डंडी बअनर, कभी एन्दरा बअनर, तो नम्है आलर एम भी बल्ला लिक्कर रअदम, काहे कि पुरखर अवतार समुद्र गही रूप नू रहचर, आर गही कत्थन अइका ओंगना अकय बेड़ा रई, पहें जे भी रई, अदिन तेंगना गही की चोइच नन्दर, एकासे का नम्है बेंजा पाई नू, जब बेंजा पाई बरनर और बिदाई ननो बरी, चिच्ची बसनर और मुरुख डेगनर, तो डेगना गही ख़ोख़ा कत्था रई, असन एन्ने लेखा डंडी पाड़नर। जय धर्म और इसा सारे समादो बोरोसी जयकारा। इसायो बोरोसी देसा देसा महा काय गेनायो। इसायो बोरोसी राजी राजी मा काय। इसा सारे समादो बोरोसी जयकारा। इसायो बोरोसी देसा देसा मा काय गेनायो। इसायो बोरोसी राजी राजे मा काय। इची राजवनी केरा बोरोसी जयकारा। इसायो बोरोसी राजी राजी मा काय गेनायो। इसायो बोरोसी देसा देसा मा काय। जय धर्मे, गलती, हुर्मी गलती की प्रति क्षमा ननदन और मारिन और